रतन खुलुमखा आरोवाइसा चिनी त्रिपुरा सारंगनी बा त्रिपुरा त्रिपुरी बा कक बरक सानाय बरक रंगनी बिसिनी जत्तनी सोलाय तंथकमा हामजागमा आमतै पाना बा पान्दा बुसु सपाइखा खनाबनि सिनी खनाब 11 एप्रिल और 12 एप्रिल साब्रुमनि बनकुल चिनी त्रिपुरा दफानी बुसु तेर अब रमानजाकनाय ताकलाय बिसियो अब 22 बा 22तम बुसु तेर बुसु पाना abono rogoi ang sudu chini Tripura dofani takho bokorok simiya I Tripura joni jotto kok borok sanai chini takho bokorok no ani bekhani khasok sani hamjangma bai khulumaya fal chini I salka chini 이 भारत 하거든요 파이싱어 저트로니 파이타거 비시카탈 파이마네 스강어 아버 부이슈 비주 상라이 아삼니 비후 আমটি খেলাইলাই যে সিরিসি তিনি হইতে 100-150 বছর সকাং বা আরো কবাং বেশি হইতে ই বৈশ্য উৎসব বৈশ্য তের চিনি ই সালকা যে চিনি ভারত হানি ফাইসিংনি বরগরাव কবাংকো সং ত্রিপুরা সরক সিমিয়া মিজো নাগা কুকি ডিমাসা যত আগে হুখলা চাই ফাইনেরক हो कमानी सकांगो पाराने जत्तो बरक थुमलाई जत्तो कुथुमलाई बुसु मानलायो केबो गरियानि बुमुंगै पारा बेरायो केबो बिहुनि बुमुंगै पारा बेरायो आमति खलाइनो चिनी जे समाज सिविलाइजेशन आगो अबो 이 제 하용니 제 라자너러거이 지니 시빌레이션 그 समाज आगोखा ताबो जे कताल जे पीरी कताल जे आबो शिक्षा दीक्षा ओंगई आगेनी तांगमुंग चामुंग आगे हुक खलाइमुंग ताबो खलाइया ताबो शिफ्टिंग कल्टीवेशन होइनी फायै सेटल कल्टीवेशन सकपाइखा बरक लेखा पढ़ा खाई मकल किय गई बिनि जीवन जीविका बा लाइवलीहुड आवो स्लाइजाखा तोफानो जिनि सिरिसितिनो जिनि लाइट थांजाक बिसिरंनो लाइवमानो जों आबोनो मुइतमा खलायनाय आबोनो आमतै तेर सांस्कृतिक बा हुकुमनि जे तेरनि बिनि नाइसिगमुं ओ नाइसिगमुनि बिसिंतै जों कक बरक सानाय बरगरक जिनि आमानि ककनो जिनि हुकुमनो जिनि तामुं सामुंनो जों आरो आगगनानि इ भारत हा कतर अर गोबां कक बरक ताइ सिकन्ते दफानि बरक दङ जिनि भारत हाकतनि जे रायदा जिनि कन्स्टिट्यूशन आबो यासाखा जत्तो दफानि बिनि लैंग्वेज कल्चर लाइवलीहुड हेरिटेज न आबोनो प्रोटेक्ट खायनानि किन्तु आबो तिनि कायसा थ्रेट मानजाक दङ ग्लोबलाइजेशन नि थ्रेट आरो जिनि देशबो
আমते আমते কিছু দফা কিছু জাতি বরক যে বরংনি সাকনি মানসক মনো চাপগ্রেনা নাইও ই উৎসব টংথকমা জাথকমা রেসামুং মুসুইমুং আবনে বিসিংতুই ভাইকে ভারত হাকতন তাইবক করাক খাইনানি চিনি আমানিকক চিনি হুকুমন কালচার ন ল্যাঙ্গুয়েজ ন তাই চিনি যে এক্সিস্টেন্স ন আইডেন্টিটি ন আর করাক খাইনারংনানি ই তের যেন ফান দিথুং আবো বাই जों तेइबो जे चिनि दफा बरक दंनाय बरक बाय এটা হোলি কম্পিটিশন মগ চাকমা কুকি হালাম তাই কুবুন বরক বাই আমতে একটা হোলি কম্পিটিশন বুসকাঙ্গ আরো আগগনানি বুসকাঙ্গ আরো ডেভেলপ খাইনানি ই फेस्टिवलनि बिसिंतै आबनो खालायथों आं जत्त ताखुबो खरंनो आरो वाइसा खुलुमबाय हामबाय आफार